ᱜᱚᱢᱠᱮ ᱠᱚ, ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱞᱤ ᱚᱞᱪᱤᱠᱤ ᱥᱠᱨᱤᱯᱴ ᱛᱮ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱨᱮᱱ ᱨᱟᱥᱴᱨᱚᱯᱚᱛᱤ ᱢᱟᱹᱱ ᱫᱨᱚᱯᱚᱫᱤ ᱢᱩᱨᱢᱩᱭ ᱩᱪᱷᱟᱹᱱ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱯᱩᱨᱟᱹ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱵᱟᱝᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱛᱤᱦᱤᱧ ᱱᱚᱰᱮ ᱜᱮ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱨᱮᱜᱮ ᱟᱯᱮ ᱯᱩᱨᱟᱹ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱯᱮ ᱟᱸᱡᱚᱢᱟ᱾ ᱚᱠᱚᱭᱴᱟᱜ ᱢᱤᱱᱤᱥᱴᱟᱨ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱢᱮᱱ ᱞᱮᱫᱟ ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱜᱟᱞᱚᱪ ᱜᱚᱴᱟ ᱦᱩᱭᱱᱟ, ᱥᱟᱱᱟᱢᱟᱜ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱟ᱾ ᱱᱚᱰᱮ ᱯᱷᱩᱞ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱠᱚᱨᱴᱤᱥᱤᱧ ᱮᱢᱟᱭ ᱠᱟᱱᱟ ᱯᱨᱮᱥᱤᱰᱮᱱᱴ ᱚᱯᱷ ᱤᱱᱰᱤᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱯᱩᱨᱟᱹ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱧᱮᱞ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱫᱷᱟᱹᱨᱤᱡ, ᱛᱟᱠᱤ ᱴᱷᱤᱠ ᱴᱷᱟᱠ ᱵᱚᱱ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱡᱮ ᱩᱱ ᱦᱤᱞᱳᱜ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱩᱪᱷᱟᱹᱱᱚᱜ ᱚᱠᱛᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱚᱠᱚᱭ ᱠᱚᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱦᱩᱭᱮᱱᱟ᱾ ᱢᱟ ᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱧᱮᱞ ᱯᱮ, ᱡᱮᱞᱮᱧ ᱜᱮᱭᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱫᱷᱟᱹᱨᱤᱡ ᱧᱮᱞ ᱛᱟᱵᱚ ᱯᱮ᱾ We, on behalf of Legislative Department, heartily extend our warm welcome to Honorable President Srimati Draupadi ji, Honorable Vice President C.P. Radhakrishnan ji, Honorable Minister of State for Law and Justice, Independent Charge, Shri Arjun Ram Meghwal ji, and our respected Secretary, Legislative Department, Raju Mani ji, Additional Secretary, Shri K.V. Kumar ji, Joint Secretary from the Official Languages Wing, Shri Brijesh Kumar Singh, and my colleague officers from the Regional Language Unit. We have gathered here with profound privilege to unveil the Constitution in Santali language, a landmark achievement that weaves linguistic heritage into the fabric of democratic inclusion, cultural preservation, and equitable justice on this Good Governance Day. It is for the first time the Indian Constitution has been translated into Santali language, which has its own script, the Ol Chiki. It is pioneered by Shri Raghunath Murmu ji in 1925. Its Ol Chiki script with circular letters masterfully encodes 30 consonants and six vowels, capturing the tonal rhythms and phonetic purity. It is indeed our pride to bring out the Santali Constitution on the 100th anniversary of its Ol Chiki script and respectfully remember the Herculean efforts made by Pandit Shri Raghunath Murmu ji. Now, I welcome our Honorable Minister of State for Law and Justice, Independent Charge, Shri Arjun Ram Meghwal ji, for a welcome address on this immemorable occasion. Bharat की माननीय राष्ट्रपति जी, आदरणीय श्रीमती द्रौपदी मुर्मू जी, माननीय उपराष्ट्रपति जी, श्री सीपी राधाकृष्णन जी और हमारे लॉ एंड जस्टिस मंत्रालय के लेजिस्लेटिव डिपार्टमेंट के और लॉ सेक्रेटरी हमारे राजीव मणि जी और यहाँ उपस्थित सभी गणमान्य अतिथि, भारत के संविधान को संथाली भाषा में जारी करने के इस ऐतिहासिक अवसर पर आप सभी को नमस्कार, जय जोहार। आज हम अपने आदरणीय प्रधानमंत्री रहे श्री अटल बिहारी वाजपेयी जी की जन्म जयंती पर संविधान का ये संथाली संस्करण जारी कर रहे हैं। आज का दिन इसलिए भी महत्वपूर्ण है कि पंडित रघुनाथ मुर्मू जी की भी जयंती का दिन है। उन्होंने इसको, स्क्रिप्ट को 1925 में जब उन्होंने लिखा तो उसको भी 100 साल हो रहे हैं और हमारे अटल बिहारी वाजपेयी जी के शताब्दी वर्ष को आज हम समापन अवसर के रूप में, वैसे हर साल हम सुशासन दिवस के रूप में मनाते हैं, लेकिन आज का दिन इसलिए महत्वपूर्ण है कि उनके शताब्दी वर्ष का समापन है। पूरे देश में कार्यक्रम हो रहे हैं, लेकिन आज का ये जो राष्ट्रपति भवन में जो कार्यक्रम हो रहा है, ये अपना आप में ऐतिहासिक है और अपना आप में अद्भुत है कि अटल बिहारी वाजपेयी जी के प्रयासों से ही संविधान की आठवीं अनुसूची में संथाली लैंग्वेज को मान्यता मिली और उन्हीं की ही जन्म जयंती के अवसर पर, उन्हीं की ही, अटल जी की ही जन्म जयंती के अवसर पर और सुशासन दिवस के अवसर पर हम यहाँ आदरणीय राष्ट्रपति जी श्रीमती द्रौपदी मुर्मू जी की, हमारे, जो हमें सबको ऊर्जा दे रही है, उनके सानिध्य में ये हम आपके समक्ष ये प्रोग्राम कर रहे हैं। ये दिन हमारे लिए भी, लॉ एंड जस्टिस मंत्रालय के लिए भी गर्व का दिन है। मैं सबको अभिनंदन करता हूं और धन्यवाद देता हूं। और विशेष रूप से जो जब हम देखते हैं कि ये संविधान का सिर्फ अनुवाद ही नहीं है, जो हमारी संथाली भाषा बोलने वाले लोग हैं, समझने वाले लोग हैं, साहित्यकार हैं, वो संविधान को जब पढ़ेंगे तो जनजातीय समुदाय जो हमारा खास करके झारखंड, पश्चिम बंगाल, उड़ीसा, असम और दूसरे भागों में भी रहता है, तो जो एक कार्यक्रम हम चला रहे हैं, हमारा संविधान हमारा सम्मान, उसको भी मान्यता मिलेगी। और जनजातीय समुदाय के लोग जब संथाली भाषा में संविधान को पढ़ेंगे तो अधिकार भी पढ़ेंगे, ड्यूटीज़ भी पढ़ेंगे और संविधान में संविधान निर्माताओं ने क्या क्या हमें भूमिका दी, उसके बारे में भी जिक्र करेंगे। तो इसलिए ये आज का दिन महत्वपूर्ण है। और ये पहली बार ओलचिकी जो हमारा लिपि है, संथाली भाषा की ओलचिकी लिपि में पहली बार संविधान प्रकाशित हुआ है, इसलिए भी आपको बधाई और शुभकामनाएं देता हूं। जो हमारा एक मैसूर में एक डिवीजन है, national translation mission, NTM, उन्होंने इस काम को किया। उसमें बहुत से विद्वान जो संथाली भाषा जानने वाले हैं, वो इसमें लगे। हमारे लेजिस्लेटिव डिपार्टमेंट के जो विभाग है हमारा लॉ एंड जस्टिस मंत्रालय में, उनके भी कुछ अधिकारी इस काम में लगे और इन्होंने इस काम को पूरा किया। और आदरणीय राष्ट्रपति जी श्रीमती द्रौपदी मुर्मू जी का हमें लगातार मार्गदर्शन मिलता रहा। मैं आपका बहुत बहुत स्वागत करता हूं, अभिनंदन करता हूं कि आपके मार्गदर्शन के कारण ही आज का ये प्रोग्राम हो रहा है। मैं पुनः आपका अभिनंदन करते हुए और आप जितने लोग आए हैं, उन सब का स्वागत और अभिनंदन करते हुए मैं मेरी वाणी को विराम देता हूं। जय जोहार। I touch and salute the holy feet of Bharat Mata, the most powerful and the most merciful. Honorable President of India, Srimati Murmu ji, Honorable Law Minister Arjun Meghwal ji, and respected elders who are assembled here, भाई बहनों, सबको जोहार। Our President ji was the governor of Jharkhand for 6 years. She has done a wonderful work in promoting the tribal languages in every university. And subsequently, I also served for nearly 1.5 year or nearly 2 years as the governor of Jharkhand. I just followed her footstep, and I also promoted and the local languages should be preserved and more and more students should get their degrees and they should do the research also on the tribal languages. And Santali is one of the predominantly spoken by the tribal people all over, not only in Jharkhand, in Orissa, in Assam, in Bengal, and I am very glad that our constitution is being brought in Santali language at the initiative of our president and our Law Minister, that I am very, very thankful to them. That so everybody should be a part of the mainstream of the nation. Nobody should feel that because their language is little minority, they should not feel that they have been isolated or they have been neglected. That should not be the feeling of the people. Everybody is a part of the mainstream, and this constitution being translated in the Santali language at its 100th centenary celebration, that the Lipi of Santali is celebrating 100 years, and it is Vajpayee ji's 100 years, and above that, this day is the Good Governance Day. On this day, this translation of Constitution in Santali language is being released by the President of India, and that is a great day for all of us, and we all are very proud of this achievement. Thank you. Namaskar. The Honorable President will now unveil the Constitution in Santali for the first time. इस ऐतिहासिक अवसर पर उपस्थित भारत के उपराष्ट्रपति श्री सीपी राधाकृष्णन जी, केंद्रीय विधि एवं न्याय राज्य मंत्री स्वतंत्र प्रभार श्री अर्जुन राम मेघवाल जी, वरिष्ठ अधिकारीगण, गणमान्य अतिथियों, संताल समाज से आए हुए दिल्ली में रहने वाले भाइयों और बहनों, देवियों और सज्जनों, मैं आज संताल में बोलने वाली हूँ। ᱢᱟᱱᱛᱟᱱ ᱢᱟᱱᱛᱟᱱᱤ ᱠᱚ, ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱢᱟᱲᱟᱝ ᱢᱟᱦᱟ ᱨᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱛᱮ ᱥᱟᱯᱲᱟᱣ ᱟᱠᱟᱱ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱩᱪᱷᱟᱹᱱ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱚᱞᱪᱤᱠᱤ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱤᱱ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱞᱮᱜᱼᱟ, ᱟᱵᱚ ᱥᱟᱢᱟᱝ ᱨᱮᱠᱤᱱ ᱥᱟᱢᱟᱝ ᱞᱮᱜᱼᱟ, ᱯᱚᱱᱰᱤᱛ ᱨᱚᱜᱷᱩᱱᱟᱛᱷ ᱢᱩᱨᱢᱩ᱾ ᱟᱨ ᱚᱞᱪᱤᱠᱤ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱨᱮᱠᱤᱱ ᱥᱮᱞᱮᱫ ᱞᱮᱜᱼᱟ, ᱢᱟᱱᱚᱱᱤᱭᱚ ᱚᱴᱚᱞ ᱵᱤᱦᱟᱨᱤ ᱵᱟᱡᱽᱯᱮᱭᱤ, ᱩᱱᱠᱤᱱᱟᱜ ᱯᱟᱸᱡᱟ ᱯᱚᱨᱟᱭᱱᱤ ᱨᱮ ᱜᱚᱰ ᱡᱚᱦᱟᱨᱤᱧ ᱮᱢ ᱠᱮᱜᱼᱟ᱾ ᱚᱞᱪᱤᱠᱤ 100 ᱥᱮᱨᱢᱟ ᱢᱟᱱᱟᱣ ᱥᱮᱨᱢᱟ ᱨᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱚᱞᱪᱤᱠᱤ ᱛᱮ ᱩᱪᱷᱟᱹᱱ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱜᱚᱨᱚᱵᱽ ᱟᱨ ᱨᱟᱹᱥᱠᱟᱹ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ᱾ ᱟᱵᱚ ᱡᱚᱛᱚ ᱜᱮᱵᱚᱱ ᱵᱟᱲᱟᱭᱟ, ᱟᱵᱚᱨᱤᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱦᱚᱲ ᱡᱚ ᱯᱩᱨᱟᱹ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱨᱮᱠᱚ ᱪᱷᱟᱨᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱡᱮᱛᱮ ᱦᱚᱲ ᱫᱚ ᱦᱤᱱᱫᱤ, ᱤᱝᱞᱤᱥ ᱫᱚ ᱵᱟᱵᱚ ᱵᱟᱲᱟᱭᱟ, ᱩᱲᱤᱭᱟ ᱦᱚᱸ ᱵᱟᱵᱚ ᱵᱟᱲᱟᱭᱟ, ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱛᱮᱜᱮ ᱵᱚ ᱨᱚᱲ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱤᱧᱟᱹᱜ ᱪᱷᱩᱴᱟᱹᱣ ᱛᱟᱦᱮᱸ ᱞᱮᱱᱟ ᱡᱮ ᱟᱹᱰᱤ ᱟᱹᱰᱤ ᱥᱠᱨᱤᱯᱴ ᱛᱮ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱵᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱫᱚ ᱪᱮᱫᱟᱜ ᱵᱟᱝ? ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱦᱚᱲ ᱟᱵᱚ ᱯᱩᱨᱟᱹ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱵᱚ ᱪᱷᱟᱨᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱥᱯᱮᱥᱤᱯᱷᱤᱠ ᱡᱟᱦᱟᱸ ᱟᱵᱚ ᱢᱮᱱᱟᱜ ᱵᱚᱱᱟ, ᱳᱰᱤᱥᱟ, ᱵᱮᱝᱜᱚᱞ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ, ᱵᱤᱦᱟᱨ, ᱟᱥᱟᱢ, ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱱᱚᱨᱛᱷ ᱤᱥᱴ ᱨᱮᱦᱚᱸ ᱤᱧ ᱜᱚᱴᱟ ᱫᱤᱥᱚᱢᱤᱧ ᱫᱟᱬᱟᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱜᱚᱴᱟ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱤᱧ ᱥᱟᱞᱟᱜ ᱠᱚ ᱧᱟᱯᱟᱢ ᱠᱟᱱᱟ, ᱜᱟᱯᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ, ᱟᱨ ᱪᱤᱴᱷᱤ ᱦᱚᱸᱠᱚ ᱮᱢᱮᱜᱼᱟ᱾ ᱟᱞᱮ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱮᱨ ᱜᱟᱲ ᱠᱚᱞᱮ ᱵᱮᱨᱮᱫᱟ, ᱪᱮᱫ ᱪᱤᱠᱟᱹᱛᱮᱞᱮ ᱧᱟᱢᱟ ᱦᱟᱥᱟ ᱠᱚ ᱮᱢᱟᱱ ᱠᱚ᱾ ᱤᱱᱟᱹᱠᱷᱟᱱ ᱡᱟᱦᱮᱨ ᱫᱟᱨᱮ ᱠᱚᱞᱮ ᱨᱚᱦᱚᱭᱟ, ᱵᱚᱸᱜᱟ ᱵᱩᱨᱩᱭᱟᱞᱮ᱾ ᱤᱧ ᱫᱩᱧ ᱢᱮᱱᱟ, ᱯᱟᱞᱮ 1.5 ᱠᱨᱳᱨ संथाली पॉपुलेशन है ऑल ओवर इंडिया में, और संथाल बोलने वाले। ᱱᱚᱣᱟ ᱟᱠᱷᱲᱟ ᱨᱮ ᱥᱮᱞᱮᱫ ᱠᱟᱛᱮ ᱤᱧ ᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱨᱟᱹᱥᱠᱟᱹᱧ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱮᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱚᱠᱛᱚ ᱨᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱦᱚᱯᱚᱱ ᱠᱚ ᱟᱹᱰᱤ ᱟᱹᱰᱤᱧ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱛᱮ ᱥᱟᱯᱲᱟᱣ ᱟᱠᱟᱱ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱹᱰᱤ ᱨᱟᱹᱥᱠᱟᱹ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ᱾ ᱳᱰᱤᱥᱟ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ, ᱯᱚᱥᱪᱤᱢ ᱵᱚᱝᱜᱚᱞ, ᱟᱥᱟᱢ, ᱵᱤᱦᱟᱨ ᱮᱢᱟᱱ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱛᱮ ᱠᱟᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱚ ᱱᱚᱣᱟ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱛᱮ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱠᱚ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱫᱤᱥᱚᱢ ᱪᱟᱞᱟᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱡᱟᱦᱟᱸ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱚᱞ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱟᱹᱨᱤᱪᱟᱹᱞᱤ, ᱨᱩᱞ ᱨᱮᱜᱩᱞᱮᱥᱚᱱ ᱠᱚ ᱵᱟᱰᱟᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱨᱮᱱᱟᱜ ᱥᱟᱱᱟᱢ ᱞᱮᱠᱟᱱ ᱱᱤᱛᱤ ᱱᱤᱭᱚᱢ ᱫᱷᱟᱨᱟ ᱠᱚᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱺᱦᱤᱡ ᱠᱚ ᱵᱟᱰᱟᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱚᱥᱴᱚᱢ ᱤᱨᱟᱹᱞ ᱫᱷᱟᱯ ᱨᱮ ᱥᱮᱞᱮᱫ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱹᱰᱤ ᱟᱭᱢᱟ ᱜᱮ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱵᱚᱭᱦᱟ ᱠᱚᱠᱚ ᱪᱷᱩᱴᱟᱹᱣ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱤᱧ ᱦᱚᱸ ᱢᱤᱫᱴᱟᱹᱝ ᱢᱩᱡ ᱞᱮᱠᱟ ᱤᱧ ᱦᱚᱸᱧ ᱪᱷᱩᱴᱟᱹᱣ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱟᱨ ᱩᱱ ᱡᱚᱦᱚᱜ ᱚᱴᱚᱞ ᱵᱤᱦᱟᱨᱤ ᱵᱟᱡᱽᱯᱮᱭᱤ ᱛᱤᱠᱤᱱ ᱯᱨᱚᱫᱷᱟᱱ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱠᱤᱱ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱᱟ, ᱤᱧ ᱦᱚᱸ ᱢᱚᱱᱛᱨᱤᱧ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱩᱱ ᱡᱚᱦᱚᱜ ᱤᱧ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮᱧ ᱞᱟᱹᱭᱟᱫ ᱠᱤᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱵᱩᱦᱤ ᱠᱚ, ᱤᱝᱞᱤᱥ ᱵᱩᱦᱤᱧ ᱮᱢᱟᱫ ᱠᱤᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱹᱰᱤ ᱫᱚᱲ ᱠᱤᱱ ᱨᱟᱹᱥᱠᱟᱹᱭᱮᱱᱟ, ᱟᱫᱚ ᱠᱤᱱ ᱢᱮᱱᱮᱫᱼᱟ, "ᱱᱟ, ᱠᱚᱨᱟᱣ ᱟᱵᱚ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱵᱟᱝ?" ᱟᱫᱚ ᱚᱱᱟ ᱛᱟᱭᱱᱚᱢ ᱛᱟᱭᱱᱚᱢ ᱛᱮᱜᱮ 2003 ᱨᱮ ᱟᱵᱚ ᱵᱚ ᱵᱟᱲᱟᱭᱟ, ᱚᱥᱴᱚᱢ ᱯᱚᱨᱤᱪᱷᱮᱫ ᱨᱮᱠᱤᱱ ᱥᱮᱞᱮᱫ ᱠᱮᱜᱼᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱩᱱᱠᱤᱱ ᱦᱚᱸ ᱟᱵᱚ ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱵᱚᱱ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱠᱤᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱮᱦᱮᱧ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱡᱚ ᱩᱪᱷᱟᱹᱱ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱤᱧ ᱫᱩᱧ ᱵᱷᱟᱹᱵᱤᱭᱮᱫᱼᱟ ᱡᱮᱛᱮ ᱦᱚᱲᱟᱜ ᱨᱟᱹᱥᱠᱟᱹ ᱛᱟᱦᱮᱱ ᱢᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱚᱵᱚᱱ ᱱᱚᱣᱟ ᱛᱮᱵᱚᱱ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱫ ᱢᱟᱨᱥᱟᱞ ᱵᱚᱱ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱫᱼᱟ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱨᱮᱭᱟᱜ, ᱩᱱᱠᱩ ᱫᱚᱵᱚᱱ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱢᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱛᱮᱫ ᱡᱟᱦᱟᱸ ᱚᱞ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱵᱟᱠᱚ ᱵᱟᱲᱟᱭᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱦᱚᱸᱵᱚ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱠᱮᱵᱚᱞ ᱡᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱯᱟᱹᱨᱥᱤ ᱛᱮ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱩᱪᱷᱟᱹᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱤᱧ ᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ, ᱟᱹᱰᱤ ᱪᱤᱡᱤᱧ ᱪᱷᱩᱴᱟᱹᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱟᱹᱣᱨᱤ ᱜᱮᱞᱮ ᱵᱤᱞᱤᱜ ᱦᱟᱹᱨᱤᱡ ᱫᱚ ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱵᱟᱹᱧ ᱞᱟᱹᱭ ᱥᱚᱫᱚᱨᱟ᱾ ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ ᱟᱵᱚ ᱨᱤᱱ ᱦᱚᱲ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱨᱮᱠᱚ ᱩᱯᱠᱟᱹᱨᱚᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱤᱧ ᱪᱷᱩᱴᱟᱹᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱹᱣᱨᱤ ᱜᱮᱞᱮ ᱵᱤᱞᱤᱜ ᱫᱚ ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱵᱟᱹᱧ ᱞᱟᱹᱭ ᱥᱚᱫᱚᱨᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱜᱮᱞᱮ ᱵᱤᱞᱤ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚᱧ ᱞᱟᱹᱭ ᱥᱚᱫᱚᱨᱮᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱟᱵᱚ ᱫᱤᱞᱞᱤ ᱫᱚ ᱨᱟᱡᱽᱫᱷᱟᱱᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱨᱟᱡᱽᱫᱷᱟᱱᱤ ᱨᱤᱱ ᱵᱚᱭᱦᱟ ᱵᱩᱦᱤᱱ ᱠᱚᱦᱚᱸ ᱪᱤᱠᱟᱹᱛᱮ ᱵᱟᱦᱨᱮ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱠᱚᱨᱮ ᱠᱷᱚᱱ ᱠᱚ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱦᱚᱸᱧ ᱪᱷᱩᱴᱟᱹᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱵᱚ ᱦᱚᱸᱵᱚ ᱪᱷᱩᱴᱟᱹᱜ ᱢᱟ, ᱪᱮᱠᱟᱛᱮ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱛᱤᱱ ᱡᱚᱦᱚᱜ ᱮ ᱛᱟᱲᱟᱢᱟ, ᱩᱱ ᱡᱚᱦᱚᱜ ᱫᱚ ᱛᱤ ᱥᱟᱵ ᱠᱟᱛᱮ ᱵᱚᱱ ᱛᱟᱲᱟᱢ ᱦᱚᱪᱚᱭᱮᱭᱟ᱾ ᱵᱟᱹᱠᱤ ᱢᱤᱫ ᱫᱷᱟᱣ ᱛᱟᱲᱟᱢᱮ ᱪᱮᱫ ᱠᱮᱫ ᱠᱷᱟᱱ ᱫᱚ ᱱᱤᱡᱮ ᱜᱮ ᱫᱟᱹᱲᱟᱭ, ᱱᱤᱡᱮ ᱜᱮ ᱛᱟᱲᱟᱢᱟᱭ᱾ ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱦᱚᱸ ᱟᱵᱚ ᱦᱚᱸᱵᱚᱱ ᱦᱚᱨᱚᱵᱚᱨᱚᱜ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱯᱮ ᱯᱮ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ ᱚᱱᱟ ᱢᱟᱹᱫᱽ ᱨᱮ, ᱚᱱᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱟᱯᱮ ᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱤᱧ ᱪᱟᱞ ᱟᱯᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱨᱟᱡᱽᱫᱷᱟᱹᱱᱤ ᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱛᱮ ᱯᱟᱞᱮ ᱨᱟᱥᱴᱨᱚᱯᱚᱛᱤ ᱵᱷᱚᱵᱚᱱ ᱫᱚ ᱵᱟᱯᱮ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱯᱮ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱫᱚ ᱵᱟᱝᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱟᱯᱮ ᱱᱚᱣᱟ ᱨᱟᱡᱽ ᱵᱷᱚᱵᱚᱱ, ᱨᱟᱥᱴᱨᱚᱯᱚᱛᱤ ᱵᱷᱚᱵᱚᱱ ᱦᱚᱸ ᱟᱯᱮ ᱫᱟᱬᱟᱱ ᱯᱮ, ᱟᱨ ᱟᱯᱮ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱵᱩᱜᱤ ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱨᱮ ᱱᱚᱰᱮ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱯᱮ ᱞᱟᱹᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱ ᱵᱷᱳᱨ ᱤᱧ ᱢᱤᱱᱟᱹᱧᱟ᱾ ᱟᱨ ᱤᱱᱟᱹᱜ ᱨᱚᱲ ᱠᱟᱛᱮ ᱜᱮ ᱤᱧᱟᱹᱜ ᱨᱚᱲᱤᱧ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱠᱮᱜᱼᱟ᱾ ये बहुत सारे लोग हिंदी, इंग्लिश नहीं जानते, लेकिन जो लोग यहाँ आए हैं, शायद बहुत दिनों से यहाँ दिल्ली में रहते हैं, थोड़ा बहुत हिंदी तो ज़रूर आ रहा होगा। और इंग्लिश भी, क्योंकि सर्विस कर रहे हैं, थोड़ा बहुत उनको पता है। लेकिन बहुत सारे लोग ऐसे हैं, ना हिंदी, ना इंग्लिश, ना ओडिया, कुछ नहीं जानते, केवल संताली जानते हैं। इसीलिए बहुत सारी चीज़ें में जो संविधान दिवस, आपका, यस, कॉन्स्टिट्यूशन डे 2023 में कुछ चीज़ मैंने बताई थी कि बहुत लोगों को हम लोगों का रूल, रेगुलेशन, नीति नियम के बारे में कुछ पता नहीं। और जहाँ संविधान में भी जो चीज़ है, वंस वेरिडिक्शन होने के बाद क्या लिखा है, वहाँ जो बहस होता है, क्या हो रहा है, उसके बारे में पता नहीं चलता। इसलिए बहुत सारे चीज़ें उनको पता नहीं है। उनके लिए ये बहुत अच्छी चीज़ है, क्योंकि ये जो बंगाल, बिहार, उड़ीसा, झारखंड, छत्तीसगढ़ में थोड़ा बहुत है, और बंगाल, आसाम, ये तो वही संताली डोमिनेटेड स्टेट है। संताली जितने ट्राइबल है, संताली ही ज़्यादा है। बाकी दूसरे कंट्री के दूसरे दूसरे एरिया में भी, स्टेट में भी संताली लोग रहते हैं। 1.5 करोड़ तो मुझे लगता है, ट्राइबल शायद 15 करोड़ है, 15 में से 1.5 तो संताली लोग हैं। उनके लिए बहुत अच्छी खबर है, इसीलिए मैं धन्यवाद देना चाहती हूँ मेघवाल जी को। मेघवाल जी, मैंने बोली, मैं इतने सारे संविधान को मैं उद्घाटन किया, संथाली क्यों नहीं? इतने सारे भाषा। तो फिर कुछ दिन के बाद ही उन्होंने बोले, नहीं, अटल बिहारी वाजपेयी के जन्मदिन पे आपको करना है। मैंने बोले, एक अकेला न्यूज कैसे जाएगा कि ये संथाली में हो रहा है? नहीं, हम अच्छे से करेंगे। ठीक है, thank you, thank you, जोहार।